ଟିକେ ମାର ओ बिट्टू हो जाओ भाई सनम के डाक देला हां हम तनी बोल दो बेटा ताहल मोटा दिए रखी को कथा कहू छु ओ से दीटा टाइम में सामने आवा देखो देखिए तो ही बोल दो सब अच्छे पूरी छे खाली टिके उनानी करो रे बेटे हां पूरे सामने आवा छोड़ो के दे दी चाटा और छोड़ो बना दे छु हां कथा गुटे कोना हाड़ू गुटे कोना हाड़ू আর গুটে छोड़ो ना कान देन छु बाड़ू बाड़ू रे बेटा ओखाने তাহলে গায়দের সামনে শুনবে ঠিক আছে বা সিলগরি হে আ আ আ আ কোণে কোণে দুই কোণা তিন কোণা মুদ্রে মুদ্রে পিটা মুটি সিরা ছুটি অম্বিকে ভাত করে তুই থা আ বেটা তুই নেই জিতিলু না এটা কানা কানা এরো অম্বিকে ভাত করে তুই থা সাউন্ডে বুঝিনি পারলো হ্যাঁ কোণে কোণে তিন কোণা মুদ্রে মুদ্রে যেতে আছে পিটাপুটি বলে তরটা মিঠা লাগে নাকি সিটা লাগে নাই কেতাম পড়িছে মাহপুরটা তেণু করে তাহাকে বন্ধানটে লাগিছে রে বাচ্চা হেতা সাউন্ডে তাহলে বন্ধান করে মা ও গণে নারায়ণ রুদ্র অম্বিকে ভাস করে তথা ভিন্ন ভিন্ন নকটন হে নমস্তে পঞ্চদেবতা उठे छाड़ी गला तुने लगा हां हां तुने बहाना भला लागी जीवा तोटा ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमो नमः आ জয় তু ক্ষেত্র পালো জয় मुझे खेतर पालो मुझे जय तू खेतर पालो খিদা করছে আমার কেসো মাস্টারিটা এটা আনিছে উঠে যেন আনিছে টিঠে বালি না টিঠে বালি সেটা সরপা টিঠে বালি বন্না সে আইছে আমার ঠিক কইলো যে কেসরা তার ঠিক মত ট্রেনিং দেব কামর বাজিনছু 1 2 দেখছু ক্যালচি বুঝো কেন বাবা কো কেনটা বাজবা ওয়া ওয়া কুই কুই দিগ বাগ তি লো লো আলো লো 1 2 জান
बोलबो हाँ हाँ कोई हेला हाँ मोते भी कोले भी चला वीडियो है ट्राई करो सामने वाला केनो साउंड दाम एंदा बोलबो के जाने है गंगा लो लो आकारो आकारो ला ला मंगोला नंगोला मंगोला ओ मंगोला नहीं बोल तू ताहला मोर माइंड आ दिए खराब तोर बुआ माइंड खराब रे भाई काना से माइंड हाँ ठीक अनुमान करे फैन हनुमान बोल काना से बोल हनुमान बोल यारे दिके पोले आले दिके ठीक है साउंड जय तू सर्व मंगोला मागो जय तू सर्व मंगोला ओ चमरा खाना यारे पोले आसो हो ठीक अच्छे से मांगे सुन ले ठीक अच्छे हेने गाउ तो बोले गाउछी हेने गाउ तो बोलछे ठीक जय तू काई कारो मागो जय तू काई कारो क्या बात छोट तोले मात्र तू पूजा पाऊ काई कारो मते परो आजू दाऊ काई गुटे को नाम मुलिया लुंडू तोरगा ना लुंडू मुन्ना उंडू रेटा बुझनी पालो अरे गुटे को ना जुलिया गुटे को ना मुलिया गुटे को ना भगवान गुटे को ना पेहादुरा अरे मुई बीरा बोले आला छोटी आगारटा आगारटा साउंडे आमे क्या जाती उठलो आमे होतु गौड़ जाती और बड़ी पूर्ति थी वो तो साउंडे तारे जन्म आमे गौड़ हौड़ बहुड़ा जाती नहीं जानू भाई की आमे गौड़ हौड़ बहुड़ा जाती नहीं जानू भाई की अरे ठोकर पहले का धूप ठोकर पहले का केरो के सोमा गइया या करिए छु इटा कला डेंग घुस बुझे सुरसर बुआ बोलले जे हैं सुरसर बुआ बोलले সেই দিকে বাজে না আচ্ছা করো তুই বলি বুঝে জানছু কি একটা লিন গাইছু কই डोर देखी ডর দেখি সকাল পালে কাম বলু ওতে हो जाए नहीं हेलो सुनी जे इजा काम के डेंग ए ओढ़ा वाले पेनी काटी ले माटू पर पेनी काटू घंटा बाजवा हैं क्षेत्र तक बोल बोल बा आई आमे गौड़ हाउड़ बहुड़ा जाती नहीं जानू भाई सकाल पाले का धूप इजा तरुगा खोइतिला इससे के तिला याद है ये कोई दिन जे बजालू घंटा बजा बोर बेटा अंता नहीं बोलता आमे गौड़ हाउड़ बहुड़ा जाती नहीं आमे ठीक पहला थी कि जो बेला कंटा हवा देन छु घंटा हवा गा के ना धुई देबू छुआ के ना लगे देबू छुआ के देखो घुजे दिगर बाइन देबू तापरे
ধরে আউ পাল্টি দে বেটা কেতা হওয়া কেনতা হওয়া প্রথম ছির ঘিতলা কেনতা আবার হেসি 2 নম্বর ছির গিলা কেনতা হাসি 3 নম্বর ছির ঘিতলা কেনতা হেসি 4 নম্বর ছির গিলা কেনতা হাসি এটা বতামি সাউন্ডে গুটে ছির গি বলে পহলা গি বলে কেনতা করবা যাইছো তীর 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 করবা আরে 2 নম্বর ছির গি বলে কা বলবা যাইছো কা বলবা করবা আরে 4 নম্বর ছির গি বলে কেনতা হওয়া ঘল্লো ঘাল্লো পল্লো পাল্লো বলে থেকে হিসাব করবার বেটে ধিনা গিডি ঘর ঘম সম সম ঘর ঘম ঘল্লো ঘাল্লো ঘল্লো ঘাল্লো বললো পাল্লো এ বুয়া গো আগো বুয়া হয় বককা এ কোনি আমার বিটা কেনতা রাধার মন্দির কে বেটা চলো আইয়া জিমা চলো জিমা দেখিছো নাই পা নি দেখবা আজ তুই বলো দেবা ছাতি বলছিনি আমার হুটু গড় হ্যাঁ সাউন্ডে তুই বুঝিনি পারলু হ্যাঁ যে জিমা যে চলো হ্যাঁ যাও কাও বাই জু এ গটে গায়ে চলে মোর বিটা বলা রে মুই গৌড় বিলা কিরণ ঠিক আছে হ্যাঁ হ্যাঁ এ গটে গায়ে চলে মোর বিটা বলা রে মুই গৌড় লিসান আরে বলে আরে বহি যাও जो दे बजे हो जो আয়া সদা মন্দির যাই আরে বহি যাও বরস বার ভাই इतनी नहीं पढ़ते हाथ पहुंचो ना तो नहीं भी पढ़ते हाँ आगे हमारा पूछ ले काम दे देखो हाँ आगे हमारा डोर के डोर बढ़िया हाँ हल्का ही करो सब के दूसरे को ना बोले कमेंट बढ़ते गए चले তারপরে আবার হ্যাঁ আমার তো উড়িয়া আদমি হ্যাঁ সে ইংলিশ রে দিয়া হ্যাঁ তাহলে হিন্দি রে দিয়া আইয়ে বলে আবার হ্যাঁ ফায়রা ননি বমনি বল কাই